हमारे घर में घुस गइले के तोर माई कौन तोर माई बहिनी बैसन कौन तोर मेहर रली का घुसले हरे काहे घुसले ह बता तो का बात तोर घरवा में आए काहे तू घुसले ह का कर खातिर घुसले सही से बताओ न तो गोट फाड़ दे काहे खातिर घुसले ह काहे खातिर घुसले ह बोल बोलल नहीं के जात करे काहे खातिर घुसले तार गांड के गुदम मार के निकाल दे बब्बे तू काहे ला गोई रहले ह के काले पूछले रहले ह का कर गोई रहले ह हैं बोल नहीं के जात तोर भैया खातिर करनी ह हमर भैया खातिर हां हमर भैया बा भैया बे कहां गुल बा तू हकीकत बता तू गोइल काहे खातिर रहले बात मत बना तू गोइल काहे खातिर रहले सही से बता बता जल्दी बता छोटा की बहनिया से प्यार करने साला ये बता गुल काहे खातिर तू गोइल रहले ह हे लगो रहले हम ए तुम्हारा मौत पूछतनी अरे बाबू रे पूछतनी का पूछतनी हम काहे ला गोइल रहले ह बताऊं तो तोर मुंह में हुर दम झाड़ू बता बता पहले काहे खातिर गोइल रहले ह तोर छोटकी बहन ले किताब लेबे करला किताब लेबे करला हां तो उ तो पढ़े चल गइल बिया तो ओइ से करने के हमर सब्जेक्ट पूरा न रहला तो आज छुट्टी मार के पूरा कर ले ऐसे चल गनी हां अच्छा तो पहले ना तोर बोले कर पहले ना बोले करला तो मोर भी तो बताईब काहे तोर मुंह में बाग भइल बा बोलल नहीं के जात तोर मुंह में तुम्हारे रही जमल बा दुकाने तो लगल है मारे तो मारे ना बिना बोलले चले घुसल जीव तो तोरा के छोड़ दे तोरा के आरती देखाई पूजा करेम अगरबत्ती देखाई तोरा के हैं बताओ ना तनी मारा तली ना तोरी मार के तर लाते के संगे पसर जीव अबे चल जान त आवत ना किताब लेबे आवत ना बोले के बेरी मुंह नहीं खे ही निकर कि हां बोल दे के बा हो के नहीं खे हम कैसे रहती कैसे ना रहती दोगला तंचियो बोलला से एक बार आए काल ले अगर आगु रहत ना त मोछिए कबारी देहत तहार तू देख ली ह आवत नहीं तू ए तरे दोगला कहीं के एकदम दोगल हवसनी हरामियन बाप रे बाप मारत ये झड़ुए झड़ू हम जाने कि छोटा की बहिनिया ये करियो अबले तो धोये लेती कवारी में तो घूम गोलिए हे में है हैं ई कहिया गोली अपन मामा गाँव ले रे रहत ले छोटा की यही हो ओह बलावत ये 9:30 बजे अपने भाग जेते पढ़े ना बहाना कोई लती तो मारत मारत हमारा के देह खराब कर रही ई जानता काल्हे के आइल बिया अच्छा भेटो यहाँ मिले हमारा से तब बताई भाग गलो है ना यहाँ